पिलामाने समस्त को आज शुभ सकाळ। षष्ठ श्रेणी आम साहित्य बहिर गोटे सुंदर गीत आज गाइबा। यही गीत शुणिमा एमिति यही कवितार कवि भक्त कवि जगन्नाथ दास जे कि पंचदश शताब्दीर कवि से पुरी जिलार कपिलेश्वर ग्राम रे जन्मग्रहण करथिले। तांकर रचित ओडिया भागवत एक पवित्र ग्रंथ भाव रे ओडिशा रे सर्वत जनप्रिय। वर्षा कविताटी ओडिया भागवतर दशम स्कंदर 21 अध्याय आसी अछि। एठारे कवि लिखिछन्ति जे एही वर्षा कविता रे आमे आज केतोटी नुआ शब्द जानिबा। गोटे हला निशामुख जार अर्थ होउची संध्या बेल। त्रास अर्थ होउची भय। मंचपुरर अर्थ होउची आमर मर्त्यपुर। गोटे होउची भुंजंती अर्थ आमर जोटा कि आमे भोजन करंती। मंडुक अर्थ बेंग। तोष बोले संतुष्ट। खद्योत अर्थात जुलुजुलिया पोक। तपत अर्थात उत्तप्त। तापरे मही अर्थ होची पृथ्वी। अष्टमास अर्थात 8 मास। हुंती अर्थात हुंती। आमे केतोटी शब्दर अर्थ जानिले। एबे वर्तमान केतोटी पद्य रूपर अर्थ आमे जानिबा, जोटा कि तार गद्य रूप रे कोन हबो। गोटे होची शब्दर अर्थ होची शब्द। गरजीर गद्य रूप हला गरजी। बरसीर गद्य रूप हला वर्षी। ग्रीष्मर गद्य रूप हला ग्रीष्म। अळपर गद्य रूप मध्य अळप। तापरे आमे आगो जिबा से बही रे जे पिला माने तापरे आमे से कविताटी को पाठ करिबा। वर्तमान कविताटी की पाठ करला भितरे ताकू स्वर देकी पढ़िले पूरा आनंद लागिबो, बहुत मजा लागिबो। तेणुकरी आमे समस्ते जेते बेले जे कविता आमे पढ़िबा ताकू स्वरर सहित गाइले बहुत बढ़िया लागे। ए भितरे आमे जेतले ई वर्षा पद्यटी को वर्तमान पढ़िबा। एमंते ग्रीष्म काल गला बरसा ऋतु प्रकाशिला। सकल ऋतुंकर सार शस्य संपद मंचपुर। मेघे मिलिले शून्य पथे बिजुली शब्द संगते। मोहिमंडल दुख चाही जल छाड़िला तोष होई। घोर शब्दे मेघमाल गर्जिण बर सन्ति जल। प्राणी जीवन जल राशि करुणाचित रे बरसी। पृथ्वी रवि तेज ग्रासे तापित थिला ओष्ठ मासे। जल पाइला तोष चिते तपस्वी जनकर मते। तपस्या फल जन्हे पाई भुंजंती अति सुखी होई।
ଖଦ୍ୟୋତ କୀଟ ନିଶା ମୁଖେ ଜଗତ ଆବୋରିଲେ ସୁଖେ ମଣ୍ଡୁକେ ମେଘ ନାଦ ଶୁଣି ଗଜନ୍ତି ଆବୋରିଣ ପାଣି ଅଳପ ନଦୀ ଏ ପୁରିଲେ ଲହରୀ ମତେ ଉଛୁଳିଲେ ନାନା ପ୍ରକାର ଶସ୍ୟ ରାଶି ଏଣେ ପୂରିତ ମୋହି ଦିଶି ଛତୁ ଯେ ଛତ୍ର ପ୍ରାୟ ହୋଇ ରାଜାର ପ୍ରାୟ ଦିଶେ ମୋହି ମୟୂରେ ଗିରି ଶିଖେ ଥାଇ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି মেঘে চাহি অতিথি দেখি ভক্ত জনে যে সনে তোষ কন্তি মনে ପିଲାମାନେ ଆଜି ଆମେ ଯେଉଁ ବର୍ଷା କବିତାଟି ପଢ଼ିଲେ ସେ ଭିତରେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ସୁନ୍ଦର ହିସାବରେ ବର୍ଷାର ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଆମେ ଜାଣିଛେ ଋତୁ ହେଉଛି 6ଟି। ସେହି ଋତୁ 6ଟିକୁ ଆମେ ସହଜରେ ମନେ ରଖିବାକୁ ହେଲେ ତାର ଗୋଟେ ସହଜ ଉପାୟ ଅଛି, ଯେଉଁଟାକି ତୁମେମାନେ ଟିକେ ମନେ ରଖ। ଗ୍ରୀବ 100 ଶିବ, ଗ୍ରୀବ 100 ଶିବ। ଗ୍ରୀରେ ହେଉଛି ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ, ବରେ ହେଉଛି ବର୍ଷା ଋତୁ, ଶରେ ହେଉଛି ଶରତ ଋତୁ, ହେରେ ହେଉଛି ହେମନ୍ତ ଋତୁ, ଶିର ହେଉଛି ଶୀତ ଋତୁ, ବରେ ହେଉଛି ବସନ୍ତ ଋତୁ। ଏହିଭଳି ଆମେ ତାର କମ୍ ବା ସହଜ ଉପାୟରେ ଆମେ এই 6ଟି ଋତୁର ନାଁ ମନେ ରଖିଲେ। କିନ୍ତୁ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ବହୁତ ସୁନ୍ଦର ହିସାବରେ ଯେତେବେଳେ ଏହାକୁ ଲେଖିଛନ୍ତି, ସେହି ଭିତରେ ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ଅତିବାହିତ ହୋଇଯାଇଛି। ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ତୁମେମାନେ ତ ନିଶ୍ଚୟ ଜାଣିଥିବ, ଗ୍ରୀଷ୍ମ ଋତୁ ଗଲାବେଳେ ବହୁତ ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ଆମକୁ କରିଛି, ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ଦୁଃଖ ଦେଇଛି। କିନ୍ତୁ ଏହି ପୃଥିବୀ ଭିତରେ ଚାରିଆଡ଼େ ଶୁଷ୍କତା ହୋଇଯାଇଛି। ପୋଖରୀ, ଗାଡ଼ିଆ, ନଦୀ କୌଣସି ଜାଗାରେ ପ୍ରାୟ ଜଳ ଦେଖିବାକୁ ମିଳେ ନାହିଁ। ପଶୁ ପକ୍ଷୀମାନେ, ପ୍ରତ୍ୟେକ ଜୀବଜନ୍ତୁମାନେ ବହୁତ କଷ୍ଟ ଅନୁଭବ କରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏଠାରେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ତାହାକୁ ବର୍ଣ୍ଣନା କରିଛନ୍ତି। ଏମନ୍ତେ ଗ୍ରୀଷ୍ମ କାଳ ଗଲା, ଏମିତି ବହୁତ ଦୁଃଖ ଦେଇ ଗ୍ରୀଷ୍ମ କାଳ ଚାଲିଯାଇଛି। ତାପରେ ବର୍ଷାରାଣୀ ଆସିଛି, ଉପନୀତ ହେଇଛି ଯେ ଏ ଯେଉଁ ବର୍ଷା ଋତୁ ପ୍ରବେଶ କଲା, ତାର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା ପ୍ରକାଶ କରିଛି ଯେ ସକଳ ଋତୁଙ୍କର ସାର। ଏହି ବର୍ଷା ଋତୁ ସକଳ ଋତୁ, ଯେତୋଟି ଋତୁ ଅଛି ସମସ୍ତଙ୍କ ଠାରୁ ସାର ବା ଶ୍ରେଷ୍ଠ। କାରଣ ଆମେ ସଭିଏ ଜାଣିଛେ ଯେ এই ବର୍ଷା ଋତୁ ହେଲେ ଶସ୍ୟ ସମ୍ପଦ ଭରପୁର ହୋଇଯାଏ। ଚାଷୀ ଭାଇମାନେ ଲଙ୍ଗଳ ହଳ ନେଇ ଜମିମାନଙ୍କରେ ଯାଇ ପହଞ୍ଚନ୍ତି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଚାଷ କରନ୍ତି। ସେ ଭିତରେ ଧାନ, ଗହମ, ମାଣ୍ଡିଆ, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପନିପରିବା ଫସଲ ଏହି ବର୍ଷା ଋତୁରେ ପ୍ରାୟ ଦେଖିବାକୁ ମିଳେ। ତେଣୁ ଶସ୍ୟ ସମ୍ପଦରେ ମଞ୍ଚପୁର ଅର୍ଥାତ ଆମେ ଜାଣିଛେ ବା ମଞ୍ଚପୁରର ପୃଥିବୀରେ ସମସ୍ତ ପ୍ରକାର ଶସ୍ୟ ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ କେବଳ ଏହି ବର୍ଷା ଋତୁରେ। ସେହି ବର୍ଷା ଋତୁ ଯେତେବେଳେ ଆସିଛି, ସିଏ ଯେମିତି ଆମର ରାଜା ଆସନ୍ତି, ସେହିଭଳି ଏହି ବର୍ଷାରାଣୀ ଯେତେବେଳେ ଆସିଛି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସାଜସଜା ହେଇକରି ଆସିଛି। ତୁମେ ଦେଖିଥିବ ବର୍ଷା ଋତୁ, ତୁମେମାନେ ଅନୁଭବ ବି କରିପାରିଥିବ। ବର୍ଷା ଋତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଚାଲିଛି। ଏହି ବର୍ଷା ଋତୁରେ ତୁମେମାନେ ଯେତେବେଳେ ଦେଖୁଥିବ ଯେ ଆମର ବର୍ଷାରାଣୀ ଆସିଛି, କ'ଣ କରିଛି ନା ମେଘେ ମିଳିଲେ ଶୂନ୍ୟ ପଥେ ବିଜୁଳି ଶବଦ ସଙ୍ଗତେ।
मेघ माने खंड खंड ही शून्य पथ अर्थात आकाश रे मिलित हेले एवं घोर शब्द करी कौन कले ना बिजुली की सांगरे धरी आलोकित करी सी पहुंची गला धरापृष्ठ रे। ई जो महीमंडल दुख चाही जल छाड़िला तुष हुई ई महीमंडल अर्थात ये पृथ्वी मंडल अर्थात तार मुह भाई पृथ्वीर दुख को सी देखी कौन कला ना जल को छाड़िला संतुष्ट चित्तरे तुष अर्थात संतुष्ट ये संतुष्ट ही सी कौन कला ना जल छाड़िला। घोर शब्द मेघमाल गर्जन बरसंती जल घोर शब्द करी जेते बेले मेघ आसुथिबो तुम अनुमान करुथिबो जे घोर शब्द करी आसे घु घु सु सु शब्द करी ढो ढा शब्द करी विभिन्न प्रकार बाजा जेमती बजाई आसती फटका जेमती फुटंती से भली करी से आसी एठे पहुंचे एवं खूब जोर रे गर्जन गर्जी कौन करे ना वर्षा जल प्रदान करे। प्राणी जीवन जल राशि करुणा चित्तरे बरछी प्राणी जीवन जल राशि प्राणी मानकर सकल प्राणी मानकर जीवन होची जल आमे जानिचे जलर अन्य नाम होची जीवन से जल जदि जणे जल राशि होची जल समूह आमे जदि जल टिके आमे न पाइबा खाद्य न खाइले किछि दिन बंची जाई परिबा हेले जल जदि आमे न खाइबा बा न पीबा आमे बंची परिबा नाही तेणु करी प्राणी जीवन जल राशि से प्राणी मानकर जीवन होची जल द्वारा वंचित करुणा चित्तरे बरछी वर्षा राणी कौन कला ना तापरे करुणा बा दया करी वर्षा करी बसिला। पृथ्वी रवि तेज ग्रासे तापित थिला अष्टमासे पिला माने आमे जानिचे खरा प्रबल जोर होता ग्रीष्म ऋतु पृथ्वी कौन होता ना रवि अर्थात सूर्य सूर्यंकर तेज होची तार किरण सूर्य किरण रे 8 मास पर्यंत उत्तप्त होता तापित माने उत्तप्त होता यही समय रे जेते बेले जड़े तपस्वी जनकर मते अर्थात जड़े तपस्या करुथिबार लोक जमते ऋषि मुनि से माने तपस्या करुथिले जेते फल से माने पाई जाती सेतेबेले से अति आनंद रे भुंजंती अर्थात अति सुखी होइकरी ताहा भुंजंती तेणुकरी से कहला जे जल पाइला तोषचिते तपस्वी जनकर मते से जल जेतेबेले पाइगला सेतेबेले तपस्यार फल जेमिति पाउछंदी से सेमिति बहुत आनंद रे सुखी हे रहिला। तापरे आमर खद्योत कीट निशा मुखे जगत आबोरिले सुखे मंडुक मेघ नाद शुणी गर्जंती आबोरिण पाणी अल्प नदी पूरिले लहरी मते उचुलिले। खद्योत अर्थात आमर जुलजुलिया पोक कौन होती ना वर्षा समय रे निशा मुखे अर्थात संध्या बेले से माने आकाश रे उड़ी बुली विभिन्न प्रकार गछरे से माने देखा जाती जुलु जुलु होइकि तांको पछरे गोटे लाइट भली जलुଥାଏ। जगत आबोरिले सुखे से जगत को आनंद मन रे से कौन कले आबोरी नेले अर्थात से तांको कोळेई नेले। मंडुक माने जो बेंग से बेंग मेघर नाद शुणिला परे बा शब्द शुणिला परे गर्जन करती पानी को धरी से खूब जोर गर्जन करती। अल्प नदी पूरिले अर्थात जो छोट छोट नदी माने थिले से नदी गुड़िक कौन होते ना ता भितर कौन प्रकार पानी रही नथिला कारण ग्रीष्म रे ताहा सरी जाइथिला तेणुकरी से नदी गुड़िक कौन होइछि ना पूरी गले आ लहरी हेकरी उछली चलले कहीं प्रबल वर्षा ही चली नाना प्रकार शस्य राशि एणे पूरित महिदेशी विभिन्न प्रकार शस्य राशि तापरे वर्षा हवा परे सबु बिल रे विभिन्न प्रकार क्षेत्र रे विभिन्न प्रकार शस्य
ସବୁ ହେଇ ବସିଲା। ଧାନ, ମକା, ବିରି, କୋଳଥ, ଚଣା, ମୁଗ, ମାଣ୍ଡିଆ ଇତ୍ୟାଦି। ତେଣୁକରି ମହି ଅର୍ଥାତ୍ ପୃଥିବୀ ଅତ୍ୟନ୍ତ ଭାବରେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଗଲା। ସେହି ସମୟରେ ଛତୁ ଯେ ଛତ ପ୍ରାୟ ହୋଇ ରାଜାର ପ୍ରାୟ ଦିଶେ ମହି। ଛତୁ କ'ଣ ହେଇଛି ନା ସେତେବେଳେ ବର୍ଷା ଋତୁରେ ତୁମେ ମାନେ ଦେଖିଥିବ ଯେ ଛତୁ ଗୁଡ଼ିକ ଛତା ଭଳି ଉପରକୁ ହୋଇଥାଏ। ଯେମିତିକି ଏଇ ପୃଥିବୀ ଉପରେ ଜଣେ ଛତା ଟେକିଲା ଭଳି ରହିଥାଏ। ତେଣୁକରି ମହିଟି ସେତେବେଳେ ଜଣେ ରାଜାଙ୍କ ଭଳି ଶୋଭା ପାଉଥାଏ। ବହୁତ ଆନନ୍ଦର କଥା। ମୟୂରେ ଗିରି ଶିଖେ ଥାଇ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ମେଘେ ଚାହିଁ। ଅତିଥି ଦେଖି ଭକ୍ତ ଜନେ ଯେସନେ ତୋଷ ହନ୍ତି ମନେ। ପିଲାମାନେ ମୟୂର ମାନେ କ'ଣ କରନ୍ତି ନା ଗିରିର ଶିଖରେ ଅର୍ଥାତ୍ ତାର ଚୂଳରେ ଥାଇ ନୃତ୍ୟ କରି ଚାଲନ୍ତି। କାହିଁକି ନା ଯେତେବେଳେ ମେଘ କଳାହାଣ୍ଡିଆ ମେଘ ଦେଖନ୍ତି, ସେ କଳାହାଣ୍ଡିଆ ମେଘକୁ ଦେଖି କ'ଣ କରନ୍ତି ମୟୂର ମାନେ ନା ନାଚନ୍ତି। କାହିଁକି ନା ଆମର ଅତିଥି ଦେଖି ଭକ୍ତ ଜନେ ଯେସନେ ତୋଷ ହନ୍ତି ମନେ। ଅତିଥିକୁ ଦେଖିକି ଭକ୍ତଜନ ମାନେ ଯେମିତି ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଯାଆନ୍ତି, ସେହିଭଳି ଏଇ ମୟୂରମାନେ କଳା ମେଘକୁ ଦେଖି ମହା ଆନନ୍ଦରେ ନୃତ୍ୟ କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ପିଲାମାନେ ଆମେ ଆଜି ଏତିକି ପାଠ କଲେ। ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ପୁଣି ଥରେ ଆମେ ପାଠ କରିବା। ଧନ୍ୟବାଦ।